गिरधारी पांडे, देखो, भगवान हमारे बीच 26 के सुपर स्टार विनर, बहुत सही है भैया। चलेगा। हर खेल में तो बड़े भैया मनमोहन सिंह ठाकुर। ये रहे मनमोहन सिंह ठाकुर। अब भाई मनमोहन जी, इधर आ जाइए भाई, इतनी दूर तक, इतनी दूर तक। ठीक है सर, ले क्या उसको? ऐसा होता है क्या? मनमोहन भैया, इधर आइएगा। देखा तो सम्मार से इतवार होगे जी, देखा तो सम्मार से इतवार होगे जी, टूरी आइसक्रीम खाके फरार होगे जी, टूरी आइसक्रीम खाके फरार होगे जी। भाई, रीडिंग से बाहर जाएंगे, रीडिंग, रीडिंग। भाई, जाइए, सब भाई, जाइए। सब भाई, जाइए, भाई, रीडिंग से बाहर जाएंगे। जय जोहार दाई वो। गुंडा के रोल करथो ना ये पिक्चर में। अब्बड़ गारी देथो ना। ए दे रोगहा लड़की छेड़त हो अइसे कुछ। ए दाई, ए दे हीरो के दाई ददा ल तंग करत हे अइसे। कइसे दाई गाली देथो हो? छइयां भुइयां म गुंडा बने रहे हो। अउ झन भूलो बाबा, आप लोग बनवारी पान ठेला वाला। लेकिन का करबे, चंदा ला किसन लेगे ना। आओ, चंदा के प्यार में ही एक पान ठेला खोले ओकर घर के आगू में। पान ठेला घलो बिक गे मोर। पान ठेला बेचा गे, चंदा भाग गे किसन के साथ। अइसने होथे असल जिंदगी में, आधा से ज्यादा किसन ला चंदा मिलबे नइ करे। अउ कोनो किसन ला चंदा मिलथे त ओकर जिंदगी में बनवारी आ जाथे, है ना? तो आज ग्राम किरना में अतेक अपार जन समुदाय देखत हंव, एक बात कहना चाहत हंव संगवारी हो, कि आज से 18 साल पहिली मोर गांव में महूं अइसने नाचा देखंव, कोई छोटे-छोटे प्रोग्राम होय तेला देखंव, रात भर बइठ के तुम्हरे जइसे। अभी तो 18 साल के बाद काफी आधुनिक जमाना आगे हे, मोबाइल आगे, टेलीविजन आगे, सैटेलाइट चैनल आगे, टीवी सीरियल आगे, लेकिन 18 साल पहिली अतेक विकास नइ होय रहिस हे, तो रात भर बइठ के हम नाचा देखन, नाचा। अउ नाचा देखत देखत मन में सोचन कि यार हमू एक दिन पिक्चर के कलाकार बनबो। 18 साल पहिली छत्तीसगढ़ राज बनिस। छत्तीसगढ़ राज बने के बाद सबसे पहिली मोर छइहां भुइयां पिक्चर आइस। पीछे डहर जाव, मोर शकल नइ दिखत का जी? तो 18 साल पहिली मोर पिक्चर आइस, मोर छइहां भुइयां। एक तरफ अमिताभ बच्चन के पिक्चर मोहब्बतें लगे रहिस हे, अउ एक तरफ पिक्चर लगे रहिस हे कुरुक्षेत्र संजय दत्त के, अउ बीच में छोटे से 17 लाख के नानुक पिक्चर अनजाना, नवा चेहरा वाला कलाकार। आप सबके इतना प्यार, इतना आशीर्वाद, इतना दुलार मिलिस संगवारी हो कि आज 18 साल पहिली समय ल याद करथंव तो मन अभिभूत हो जथे, मन गदगद हो जथे, मन प्रसन्न हो जथे कि एक छोटे से गांव के लइका ल तुमन अतेक प्यार कइसे दे देव। आज जो कुछ भी हंव, जो कुछ भी हंव, जइसे भी हंव, बड़े कलाकार कहि लो, छोटे कलाकार कहि लो, खलनायक कहि लो, हीरो कहि लो, तुंहर बीच के मनमोहन सिंह ठाकुर कहि लो, गिरधारी कहि लो, बनवारी कहि लो, मुरारी कहि लो, गब्बर कहि लो, अगर कहीं हंव आज ये छत्तीसगढ़ के धरती में, तो ये जतका मोर दाई ददा, मोर भाई बहिनी, मोर सियान, मोर जवान, मोर संगवारी मन बइठे हे, आप सबके आशीर्वाद के बदौलत हंव संगवारी हो। आप सबके प्यार, आप सबके आशीर्वाद, ये नाचीज ला, एक छोटे से कलाकार मनमोहन सिंह ठाकुर ला नइ मिलतिस, तो मैं कहिथंव संगवारी हो, छत्तीसगढ़ में मोर से बड़े-बड़े बॉडी बिल्डर, बड़े-बड़े प्रतिभाशाली कलाकार पड़े हे। मोर कोई औकात नइ हे कि अतेक बड़े गिरधारी पांडे बनतेंव। मोला आप सबके प्यार, आप सबके आशीर्वाद मिलिस, आप सबके दुलार मिलिस। अउ 18 साल से लगातार मिलत हे, अउ उम्मीद करथंव कि आगे भी मिलही। मिलही ना? बने बोलो न दाई, मिलत रही ना वो? खलनायकी करत करत तंग आ गे हंव। 17 साल, 18 साल से साले हीरो मन अब्बड़ मारे हे यार, मारे हे ना? पूरा पिक्चर में खलनायक हा हीरो ल तंग करथे, हैं? ओकर प्रेमिका ल छेड़थे, ओकर दाई ददा ल तंग करथे, जमीन जायदाद ल छीन लेथे ओकर। आखिरी में हीरो गुस्सिया के मारथे विलन ल पटक पटक के। लेकिन आप ला पता है कि कोनो पिक्चर में विलन मर जाथे, यानी मैं मर जाथंव, हीरो पकड़ के लेग जाथे, मर जाथंव, पुलिस पकड़ के लेग जाथे, लेकिन हाथ नहीं जोड़ंव। काबर पता है? काबर कि अगर वो हीरो है तो मैं विलन हूँ, हैं? अरे वो राम है तो मैं रावण हूँ, और रावण के बिना राम के का वजूद, अउ विलन के बिना हीरो के का वजूद। लेकिन अब थक गेन यार, 18 साल से मार खा खा के अब हीरो बन गे हंव। मोर तीन ठो पिक्चर आ गे, चौथा पिक्चर आने वाला है दहाड़। वो दहाड़ ह फरवरी में रिलीज होत हे आपके बीच में, और हीरो बन के एक बार फिर से आपके बीच में आए हंव। और वो पिक्चर में मोर फेवरेट डायलॉग है, मोर नाम है शिवा और मोर अंदाज है जीवलेवा। आगी जला के मारथे, पानी डुबा के मारथे, और शिवा तड़पा तड़पा के मारथे। तो फरवरी में पिक्चर आत हे, और ये पिक्चर के खलनायक भी बैठे हे, देव कुमार यादव, छोटे भाई, ये नवा कलाकार है, आप सबके आशीर्वाद चाहिए। आज मैं आप ला वही डायलॉग सुना के जाहूँ, जेन डायलॉग ला टाकीज में मोला बोलते हुए सुने हो, टाकीज में लाइन लगा के सुने हो, टाकीज में लाइन लगा के पिक्चर ला देखे हो, वो डायलॉग ला सुनाहूँ मैं आप ला। लेकिन शेरो शायरी मोर दाई महतारी मन बर मोर, मैं बनवारी पान ठेला वाला बने रहेंव, लेकिन वो पिक्चर के एक गाना के लाइन आप ला बोलहूँ संगवारी हो, मोर नौजवान साथी मन, हम हीरो, हम खलनायक मन के बड़ा नकल करथो आप सब, बहुत नकल करथो तुमन। मैं दारू पीथों नकली, लेकिन तुमन असली में पीथो। मैं नकली लड़की छेड़थों, लेकिन तुमन असली में छेड़थो। मत करे करो ऐसे। काबर कि ओमा एक संदेश रहिस हे, झन भूलो माँ बाप ला मैं, दाई मन बर, माता जी मन बर, बाप मन बर, कि 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। 9 महीना ले माता के, महतारी के महत्व बताए गे हे वो लाइन में कि 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी, और नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी, नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। अउ बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कहूं तुम झन भूलो माँ बाप ला। दुनिया में कहिथे कि भगवान हर घर में हर जगह नहीं रह सके, तेकर पाय दाई अउ ददा बनाए हे। दुनिया में सब करना, विदेश घूमना, कलेक्टर बनना, मंत्री बनना, कहीं भी बन जाना। ये दे भैया खड़े हे, आन जी, आओ ना यार, बड़ा लचकुरहा हे मन गा। ताली बजाओ भैया मन बर एक बार जोरदार। ये सब भाई मन मोर रायपुर गिस, मोला बलाइस, किरना गांव में आना है भैया कहिके, तो मैं कहूं तुहर प्यार के आगे नतमस्तक हों भाई। ये कलाकार ला तुहू मन बनाए हो, तुहरे आशीर्वाद से बने, मैं पक्का आहूं किरना। अउ आज किरना आए तो लगत हे कि संदीप के ओकर भाई मन के बुलाना सफल हो गे हे। एक बार महुआ झरे परिवार बर मोर तरफ से जोरदार ताली बजाओ। मैं तो अभी बोल बाल के चल दूं, लेकिन आप ला अभी प्रोग्राम देखना है महुआ झरे के। अउ एक चीज अउ संगवारी हो, पिक्चर में मैं हा नकली दारू पीथंव, लेकिन आप सब असली में पीथव। मैं जहां भी जाथंव, जेन मंच में भी जाथंव, ये संदेश जरूर देथंव शराब के खिलाफ। आप ला विश्वास नहीं होही कि मैं पिक्चर में भले शराब पीथंव, लेकिन हकीकत में शराबी आदमी बाजू में खड़ा होना पसंद नहीं करंव मैं। विस्की के स्वाद कैसे होथे, तेला नहीं जानंव। अउ आप सब ले निवेदन करहूं कि शराब मत पिए करो। एक शायरी सुन लो, अच्छा लगही तो ताली बजाहू। कि जो डूबे इस बोतल में उबरे न जिंदगानी में, लाखों लोग बह गए इस बंद बोतल के पानी में। जो डूबे इस बोतल में उबरे न जिंदगानी में, लाखों लोग बह गए इस बंद बोतल के पानी में। शराब खराब है, शराब की बाटल को तोड़ दो और जिंदगी से नाता जोड़ लो। संगवारी हो, मोर डायलॉग ला सुनाहूं, ओकर पहिली एक गाना, मोर छइहां भुइयां पिक्चर के गाना गाहूं, ओकर बाद डायलॉग ला सुना। आज कव्वाली में बम्बई वाली टूरी ल अपन दीवानी न बना दंव तो मोरो नाम गिरधारी पांडे नहीं। बस अतकी याद रखना, जब स्टेज में एंट्री मारहूं ना, बम ताली पीटना बॉस। अरे डरास काबर जाने मन, दिल दे दे मोला बेखटके, काबर के छत्तीसगढ़ के लड़का में मैं हंव जरा कुछ हटके। धन्यवाद संगवारी हो। जाती बिराती एक शायरी के माध्यम से अपन संदेश देना चाहत हंव। जिंदगी में कभी हार मत मानना, अगर लक्ष्य साध लो तो लक्ष्य ला पूरा करना। ये कलाकार 9 साल की उम्र में गांव ठेका में सपना देखिस कि फिल्म स्टार बन के दिखाहूं। आप सबके आशीर्वाद मिलिस, सुपरस्टार बने हों, स्टार भी नहीं बने हों। तो आप लक्ष्य बना लो कि मोला ये बनना है और लक्ष्य के तरफ बढ़ो और आशीर्वाद दो संदीप यदु महुआ झरे परिवार ला। अइसने मोला बुलात रहे, आपके मनोरंजन करत रहंव और शायरी ला सौंपत हंव, ओकर बाद वाणी ला विराम देत हंव कि नींद नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है। नींद नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है। हौसला रखिए जीतने का, हौसला रखिए जीतने का, किस्मत बदले न बदले वक्त जरूर बदलता है, किस्मत बदले न बदले वक्त जरूर बदलता है। धन्यवाद। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। गुड नाइट, शुभ रात्रि, सब बखैर। इनकार होगे जी, प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी, प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। महुआ झरे परिवार के बहुत बहुत धन्यवाद, संदीप यदु भाई मन के बहुत बहुत धन्यवाद कि आपके बीच में मोला परफॉर्म करे के मौका दिस, आपके बीच में बुलाए के मौका दिस। अरे बाजार में दीवानी से नहीं बोली, दीवानी से नहीं बोली, दीवानी से नहीं बोली। सर्दी जुकाम हे जे राज नहीं खोली, खोली जी राज नहीं खोली। पता चलिस घर में वो बीमार होगे जी, पता चलिस घर में वो बीमार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी, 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 टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। तो संगवारी हो, अब